चकोर, मेरी प्यारी राणी न्यू ना दे, इस कोप भवन में आने की क्या जरूरत पड़गी? मैं तेरे कहने से पहले तेरी सारी मुरादें पूरी करता हूँ। राणी, अरे राणी न्यू ना दे, अरे रोण की क्या जरूरत पड़गी? मम्मी। एक बार खड़ी हो, ए राणी। नहीं महाराज, नहीं। खड़ी, के हो गया? के हो गया? तेरी तबीयत खराब है? तबीयत खराब? के हो गया? अरे महाराज, तुझे मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? इस अंधेरे गुब्बार महल में दिया ना बाती, अंधेरे में पड़ी है। अरे महाराज। हाँ। अरे बाती भी तेल भी था महाराज, बाती जल भी रही थी महाराज, लेकिन कोई बुझा गया उसने। अच्छा, दीवा बुझा गया कोई? हाँ महाराज। कोई बात ना, मैं चास दूंगा। अब ना चसे महाराज, जल गई बाती भी। राणी न्यू ना दे। हाँ। खड़ी हो एक पे। महाराज। क्या हो गया? क्यों इतने फंड भर रही है? मेरी वेशभूषा देख। तेरी वेशभूषा देख ली, लत्ते तेरे पाटे पड़े हैं, बाल तेरे बिखरे पड़े हैं। हाँ। डाकण चुड़ैल की तरह तेरा भेष है। हाँ। राणी न्यू ना दे, के हो गया? के हो गया? और आज का दिन तो इतना बढ़िया दिन है। आज मेरा लड़का पूर्णमल भोरे से बाहर आया। हाँ। मैंने वो आशीर्वाद लेने तेरे पास भेजा। क्या मेरा बच्चा पूर्णमल आया था? आपका बेटा पूर्णमल? हाँ महाराज, अरे वही तो आया था, वही। तूने आशीर्वाद दिया? आशीर्वाद? हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। ये पहेली सी बुझाने की बजाय सीधे सीधे बता, के दिक्कत है, क्यों रो राट मचा रखी तने? महाराज। हाँ। अरे ये जो मेरा हाल हो रहा है ना महाराज, ये किसी और ने नहीं, आपके बेटे पूर्णमल ने किया है महाराज। कैसी बात करती है राणी नूना दे? हाँ महाराज। बच्चा पूर्णमल? वो बच्चा नहीं महाराज, पूरा जवान हो रहा, जवान। वो मेरा, आपने भेजा था उसे मेरे पास हाँ। आशीर्वाद लेने के लिए। हाँ। मैं तो उसको आशीर्वाद दे रही थी, छोटा बच्चा समझ के। हाँ। लेकिन वो बोला, "मौसी, आशीर्वाद नहीं, मन्ने तो कुछ और चाहिए महाराज।" ना, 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 तू गलत कहती है। और मैंने मना किया महाराज, तो मेरे साथ में छीना झपटी करी, मेरी चुन्नी पाड़ दी और मेरा सूट भी पाड़ दिया महाराज। राणी नूना दे, भगवान से डर। अरे महाराज, वो डरेगा, तू डरेगा अब तो महाराज। मैं नू कह रही हूँ महाराज, मुझे फैसला चाहिए, मेरे बस की नहीं महाराज, घर के घर में ऐसे काम हो रहे हैं, बता। इतनी बदतमीजी मेरा बच्चा तो नहीं कर सकता। अच्छा? तू गलत कहती है। गलत कह रही हूँ? एक मिनट रुक। अरे पूर्णमल, मैंने तेरे को तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। जी। तेरी मौसी कहती कि तूने कोई बदतमीजी करी है। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेन गया था, पर मौसी पता ना के देना चाहो थी, भाज गया मैं। बता भी। झूठ बोल रहा है महाराज। क्या आपको लगता है कि आपकी पत्नी ऐसा बोल सकती है? नहीं, नहीं, तू झूठ तो नहीं बोल सकती, मुझे पता है। तू एक काम कर, कोई बात ना, तू रंग महल में चली, यहाँ से बाहर निकल के कोप भवन से रंग महल में चल के बात करते हैं। नहीं महाराज, नहीं, मैं तो यहीं पड़ी रहूंगी महाराज, मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ। नहीं तो आज महाराज यहीं मरूंगी कोटीना गांव में, और मेरी गैल आज ये बुड्ढा मरेगा। हम दोनों शहीद होंगे महाराज। मेरा ना तो फैसला कर तू, फैसला चाहिए मन्ने, फैसला। हाय नूना दे। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा पूरण से बांधी माँ से। मेरा पूरण ना बदमाश। मौसी के खाज होगी दिखे। ओए, ये खाज नहीं, ये तेरी हरकत बता रही जो तूने मेरे साथ करी है। लेकिन सजनो, हाँ। मुझे विश्वास नहीं होता। क्यों? क्या? पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल। ना इसमें गाद, इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। रोज महल में आवे जावे, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में, हाँ। पूरण पूत जती है। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति है? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति है? रानी, मैं हूँ तेरा पति। अरे तू तो नाम नाम का है ये तो महाराज। बेटा है। ना ना महाराज, मेरी बात सुन ले। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। म्यान भी एक है, तलवार भी एक ही है। गई बिगड़ मती सै, हे रे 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 रे। बिगड़ मती क्यों राह में कांटे बोवे है? बिगड़ मती क्यों राह में कांटे बोवे सै। तेरा पूरण सै बदमाश। पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश है मन्ने सतावे सै, हो नूना दे, रो रो रुदन मचावे सै, नूना दे, रो रो रुदन मचावे सै। ओ, हो, हो, आ, हा। रानी। मेरा फैसला कर दे, ना तेरी छाती पे मरूंगी। मेरी पसली कमजोर है, किते टूट जा। फैसला कर मेरा। के फैसला करूं? यो बेटा, तू रानी। तो काम चलन दे न्यूए। ना ना, गलत बात है। न्यूए चलन दे काम। बेटा, उरे ना, तू चिंता ना कर, तेरा बाप खड़ा है, चिंता ना करे। मतलब, अरे, अगर बच्चे से कोई गलती होगी तो माफ कर दे। ओ बच्चा, यो बच्चा कहिए, देख लो जी, सांप का बच्चा के छोटा के बड़ा, जहर तो बराबर हो। नहीं, तेरे धोरे के सबूत है कि मेरे बच्चे ने गलती करी है? अरे सबूत है मेरे धोरे। बता के है? बता के चाहिए तन्ने सबूत? कोई चश्मदीद गवाह दे। है महाराज। कौन है? दासी है महाराज। बुला। आइए दासी, प्रकट होइए। गुंजन ने बुला। जे गुंजन ने सही गवाही दे दी, तो तेरी सुबह फांसी तोड़ दूंगा छोरे ने। बोल। बात इसी है। हाँ। फांसी तो तोड़नी पड़ेगी। देखे, साची बोलिए, मंदिर में खड़ी है, भगवान की तरफ, ब्रजेश्वर की तरफ हाथ करके बोल, जो बोलेगी सच बोलेगी। हाँ, जो बोलूंगी सच बोलूंगी, सच के सिवा कुछ नहीं बोलूं। तन्ने तेरे धणी की कसम, अरे ब्याह ना हो रे तो बॉयफ्रेंड की कसम। वो भी कोन्या, रंडी भी हूँ मैं तो। तो तन्ने तेरी माँ की सूं। हाँ, बाप तो गया, माँ माँ रह रही, उसने मार दे। सच बोलिए, मेरा इकलौता बेटा है, देखे, मेरा ख्याल करिए। जुल्म हो गया, जुल्म हो गया, जुल्म हो गया। के हो गया? छोरे ने माँ पकड़ ली। छोरे ने माँ पकड़ ली? कैसी है? अरे पकड़ के वही काम कर दी। मतलब न्यू बता। हाँ। कि मेरे बच्चे पूर्णमल ने अपनी मौसी के साथ कोई बदतमीजी करी? करी। तन्ने देख्या? अरे मन्ने अपनी आंखें देख्या, साक्षात तेरे बूढ़े बैठे। बताओ रे, देख्या कि ना देख्या? आ झूठे। बेटा पूर्णमल। हाँ। या न्यू कह के इन्ने देख्या है, तू के तेरी सफाई में कहेगा? मतलब तन्ने देख्या हूँ मैं? हाँ देख्या। कित थी तू? मैं तेरे पास में खड़ी थी। पास में खड़ी थी? बेड के नीचे, पर्दे के पीछे। महाराज, वो तो बेड भी नीचा है, यो तो आ ही नहीं पाओगी, इतनी मोटी फंस जाएगी उसमें। मैं कूण में खड़ी थी। अच्छा। पर्दे की ओट में। कूण में ही खड़ी रही है, रानी की इज्जत लुट रही, तू कूण में देखे भाई, बहुत बढ़िया बांधी महाराज। हमारे बीच हमारे मुख्य अतिथि महोदय डॉक्टर राकेश कुमार जी, जिला प्रमुख महेंद्रगढ़, और जयप्रकाश यादव जी, चेयरमैन पंचायत समिति कनीना, हमारे बीच में पहुंचे। जोरदार ताली बजा के भाइयों का स्वागत करें, जोरदार ताली बजा के। बढ़िया पूर्णमल का किस्सा चल रहा है, स्वागत हो रहा है। आइए बैठिए प्रमुख साहब, चेयरमैन साहब बैठिए। भाई पूर्णमल जी। तेरे खिलाफ ये सबूत गवाह हो गए, इब तेरे में खोट सै। झूठे हैं पिताजी वो सबूत गवाह। तू बता दे, तेरे कने कोई सबूत हो तो तू पेश कर दे। मैं सच नहीं, नहीं, कुछ तो दाल में काला है। रस्सी का सांप बनता है, लेकिन रस्सी तो होती है। तेरे में खोट है, इसका मतलब। अब तू तैयार हो जा। चल ठीक है रानी, बैठ। अरे महाराज। अरे मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, अरे पूत कहूँ के जार तने। माता ते, माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। है बण के पति सती की गेल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तो ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या ना बोले झूठ। या मौसी बोले झूठ, रै तने भळोवे से। नूना दे रोला रुदन मचावे से। नूना दे रोला रुदन मचावे से। प्रेमी सज्जनों, राजा सलेबान अपनी रानी के प्यार में इतना अंधा हो जाता है। इकलौता लड़का था पूर्णमल, न्यू बोला, "अपने हाथ तै गर्दन काटूंगा सभा के बीच, नीचे बैठ।" तलवार उठा ली और आज एक पिता अपने पुत्र का कत्ल करता है भरी सभा में। एक, दो, और ये ले, तीन। हे महाराज, ये क्या पाप करने जा रहे हैं आप? राजा का मंत्री था जिसका नाम था रूपे शाह दीवान, आके हाथ पकड़ लिया। ए रूपे शाह दीवान। जी महाराज। तन्ने राजा की राजशाही तलवार को पकड़ा है। मुझे पता है महाराज। इसका दंड जानता है? जी महाराज, जानता हूँ। तेरे ऊपर 3 लाख का जुर्माना करता हूँ। बस महाराज, 3 लाख? 3 लाख का जुर्माना। महाराज, आपका बेटा सच्चा है, मेरी बात सुनिएगा। हाँ। कि 3 लाख के बदले में, 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। और महाराज, दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा। बच्चा निर्दोष है महाराज, इसे सजा ना दीजिए। तू मेरा नौकर है? जी। मेरा मंत्री है? जी। मैं तेरे को आदेश देता हूँ। जी महाराज। तेरे ऊपर 3 लाख का जुर्माना। जी। तेरी सारी संपत्ति जब्त कुर्क। कोई बात नहीं महाराज। और तुझे 11 साल की सजा। अच्छा। ये माफ हो सकती है। अच्छा। ये तलवार उठा। उठा ली महाराज। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा। पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से, निर्दोषी से लाल तेरा, तू कर मुझ पे एतबार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मुझ पे एतबार लिए। दादा नंदलाल, तू मेरा नौकर। हाँ। नंदलाल कह, तू मेरा नौकर। मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरन से पहले इस रूपे शाह